रेट हिसाब में लगा हुआ है 97, 98, 99, इस तै आगे नहीं बढ़ा जा रहा। 3 दिन हो गए अर वा सेठाणी आई, 97, 98, 99, 97, 98, 99, 97, 98, 99। 97, 98, 99। 97, 98। ये 100 नहीं होके दे रहे सेठाणी, बड़ा परेशान क्यों नहीं हो रहे 100? मैं कम तै कम 150 बार गिण चुका हूँ। लेकिन ये 99 तै 100 क्यों नहीं हो रहे? ये मैं बताती हूँ क्यों नहीं हो रहे। हाँ। पिया जी, ये जो सिर है ना आपका, इधर आओ, देखो। हाँ। ये सिर है जो आपका, हाँ। ओहो, इस पे पापों का बोझ बढ़ गया है। मेरे पे पाप का बोझ? आपके बाप का नहीं, पाप का बोझ बढ़ गया है। अच्छा, पाप का बोझ बढ़ गया। हाँ, ये पाप का बोझ बढ़ते जा रहा है, बढ़ते जा रहा है। ये बाल गुरड़ गुरड़ होते जा रहे हैं, होते जा रहे हैं, होते जा रहे हैं। सेठाणी, मन्ने तो जीवन में कदे पाप करा ही कोन्या। पाप नहीं पिया जी, आप कभी नहाए नहीं ढंग से। रोज नहाऊं। कहाँ, कब? मैंने तो कभी देखा नहीं आपको नहाते हुए। तू क्यों देखेगी? मैं तो पाणी के छींटे मार लूं, कदे पाणी खर्च हो जा। तो पिया जी, मैं आपको बताती हूँ, ऐसे शुद्धि नहीं होती है, 99 पे ही अड़े रहेगा काम आपका। तो सेठाणी, कोई ऐसा तरीका बता जो ये 100 हो जा। मानोगे तो बताऊंगी। बिल्कुल मानूंगा। बताओ, कहाँ तक अड़े हुए हो? 99 तक नहीं बढ़ा। 97, 98 और 99। 99। अब देखो, ये 100 कैसे होंगे? हाँ। यहाँ से 100 कदम चलेंगे। ठीक है। फिर 100 कदम चलेंगे। ठीक है। फिर 100 कदम चलेंगे। फिर पाँ दुखण लगेंगे। फिर गंगा मैया आएगी। गंगा मैया? हाँ। डूब के मरेगी? नहा के ले आऊंगी झरड़। हट, गंगा जी में नहाण चालेगी? और? नहीं, गलत बात, गंगा जी में तो मरे पाछे जाया करे, जीते जी कोई नहीं जाता। पिया जी, मरे पाछे भी ले जाऊंगी, एक बार जीते जी तो चल। मेरा मरण नै जी नहीं कर रहा, तू चली जा। मने तो देख जी करे है मेरा, अब रहेगी ना वो देख सर पे पल्लू है, पतिव्रता मैं आपके बिना कैसे जाऊंगी पिया जी? कोई लुंगवाड़ आदमी छेड़ देगा, कोई बुड्ढा पीछे हो जाएगा। तो तू जावे क्यों है? जावेगी तो छेड़ेगी। मैं नहा के आऊंगी गंगा जी में। हाँ ताऊ, जाऊंगी, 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 जाऊंगी। ले ताऊ, तू रे जाए ना जा। अरे तावड़ा नुहा के ला। ताऊ गेल ना जाऊं मैं। और यो के डिटोल की साबुन ले रहा है? ताऊ तो रस्ते गंगा जी मिया ते 10 किलोमीटर पहले ही ताऊ जी तो स्नान हो जाएगा ताऊ का। ताऊ पा नहीं नुआई जाई, वो ताऊ का पाणी खत्म हो लिया। देख सेठाणी। पिया जी, अपने बोझ किसी और के सर पे नहीं डालने चाहिए। मतलब मैं लेके चालूं? हाँ। देख सेठाणी। हाँ जी। मैं आड़े ते तने गंगा जी, 200 कोस दूर, जूनागढ़ ते हरिद्वार। हाँ। सेठाणी, हाँ। किराया लागेगा। पीसे खर्च होंगे, और पीसा बा खर्च करया नहीं करते। पिया जी, मैं मांग तांग के कर लूंगी इकट्ठा किराया, चलो। नहीं जाऊंगा। अरे मान जाओ। नहीं जाऊंगा। अरे चलेंगे। अरे बावली, मन्ने रुपये खर्च करे और मैं मरया। अगर नहीं गए, हाँ। नहीं रुपए खर्च किए, हाँ, हाँ। तो मैं मर जाऊंगी। हैं? हाँ। मर जाएगी? मर जाऊंगी। तेरी बाण के तो लाकड़ी भी महंगी हो रही है। मरूंगी तो बाद में, मैं पहले लिट जाऊंगी यहीं पे। सेठानी, एक शर्त है। हाँ। लेकर चलूंगा। हाँ। पुन लागेगा डबल। हाँ। पैदल चलेंगे। ठीक है पिया जी, आप पैदल चलना और मैं चलूंगी ऐसे। ऐसे मत चले, कोई गलत समझ जाएगा। सुन, सेठानी का हाथ पकड़्या, जूनागढ़ तै लोगो हरिद्वार पहुंच जाता है। किस प्रकार? चलिए, चल, आजा, आजा। गंगा जी चले। आजा, आजा। सेठानी को लेके सजनों गंगा जी पे आ जाता है। अब भगवान कृष्ण जी की नजर पड़ जाती है नरसी सेठ के ऊपर। अपने मन में सोचते हैं, हेलो। रे 11 करोड़ का मालिक है ये नरसी, और कितना कंजूस है, धर्म कर्म के काम में बिल्कुल भी ध्यान नहीं, लेकिन नरसी दिल का बुरा कोन्या। जैसे ही नरसी सेठ गंगा जी में लत्ते काढ़ के गंगा जी में बड़ने की कोशिश करता है, भगवान कृष्ण जी एक ब्राह्मण का भेष धार के नरसी को रोक देते हैं। क्या सवाल जवाब हुए, चलिए। नवा तू ना पहले। सेठानी। जी, सेठ जी। मन्नै तो जाड्डा लागे है, तू नहा पहले। कैसा आदमी है ये, कैसा आदमी है ये? ऐसा आदमी है ये, बढ़िया आदमी। और किसा बहुत बेकार आदमी है। तू नहा, एक काम कर, उरे गंगा जी पे चोर भी घणे हांडे है। खाते टाइम तो कभी ना कहा, सेठानी तू खा पहले। मैं पत्नीव्रता सूं, तू नहा पहले। सेठ जी। हाँ। देख, फसाद खत्म करते हैं, चल दोनों इकट्ठा नहा लेते हैं। ना, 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 मन्नै शर्म आवे चौड़े में नंगा नहाऊंगा ते। अरे तो परले साइड मुंह कर लेना ना। तू जनाने घाट पे जा। हाँ। और मैं मर्दाने पे। गुम हो गई तो? गुम हो जाएगी तो दूसरी ले लूंगा, घणी हांडे हैं उरे ते। बदतमीज आदमी। जा तू जनाने पे जा। सजनो। जनानी तो इधर है ही ना, इधर भी मर्द ही मर्द है, लुंगवाड़ ही लुंगवाड़ है, कहाँ जाऊं मैं? तू एक काम कर, प्रमुख साहब कानी चली जा। हाँ, फिर तो नहा ली मैं। इब बड़ जाऊंगा, बड़ जाऊं? हाँ, एक, भाज के। दो, अरे ले। ओए, क्या करे है? आप कौन? मैं हूँ गंगा का पंडित जी। मैं नहाना चाहता हूँ गंगा जी में, नहाने के लिए बड़ूं। पंडित जी। हाँ। सुनो, बहुत फरोड़ी आदमी है यू, कती रुपया खर्च ना करता, जितने निकलवाए जा ना, चपाचट कर दे। कर दूं? कर दे। तो सुन मेरी बात। नहा ले बेशक, नहाने ते पहले पंडित जी का कुछ दान दक्षिणा किमे दे। हैं? हाँ। और नहा ले गंगे जी, डंग, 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 डंग। पंडित जी। हाँ। यो के कहे? यो न्यू कहूँ गंगा जी में नहाने ते पहले तन्नै दान करना पड़ेगा। देखिए पंडित जी महाराज। हाँ। माफी चाहता हूँ। किस बात की? मुझे नहीं पता था कि गंगा जी में नहाने के लिए कुछ दान करना पड़ता है। तो अब बता दिया। पंडित जी, ये कहेंगे कुछ लाए नहीं। ले नहीं, फिर एक काम कर, ये पहर रहा है। दूसरा जेब ये इतने मंगलसूत्र घाल राखे, बेरा ना कुण कुण सी ने घाल राखे हैं। एक मिनट, थोड़ा जेब कटवान लाई है। एक मिनट रुक। पंडित जी। जी। भाई, मेरे धोरे दान कोन्या, तू जा, मन्ने नहाण दे। सुन मेरी बात, तेरे धोरे दान कोन्या तो तू जा, मैं तो आड़े डटूंगा। और सुन। हाँ। नहाना है तो दान करना पड़ेगा, नहीं कोई जरूरत नहीं है। पंडित जी। हाँ। तू तो नहा ले, इसका सुन। कच्छा ताई इतरवा लियो। न्यू सुक्का इसने बिना दक्षिणा बड़न मत दियो गंगा जी में। हेलो। मैं तन्ने तो बड़ लेण दूंगा। ए, हाथ छोड़ मेरी सेठानी का। कड़े फंसा दिया। शर्म नहीं है, शर्म नहीं है इस आदमी को। पंडित है वो, भगवान समान है वो, भगवान। रुक जा, कदे टाली बाज जा, रुक जा। सुन। हाँ। पंडित जी, ये घाट आपका है। जी। घाट पे नहावेंगे तो दान करना पड़ेगा। करना पड़ेगा। सेठानी खड़ी हो, आड़े नहाण की टाल। तो? दूर ते हे गंगे मैया आई तो दर्शन मात्र से पुण्य दे देती है। छोड़। रुक, रोवे मत। यो घाट इसका है। हाँ। आड़े तो 2-4 कोस चालेंगे। हाँ। और फिर वहां जाके नहावेंगे। कोई मोटे पेट का पांडा जी मिल गया तो? जड़े कोई मिले ना, गंगा जी तो लांबी पड़ी है। चाल। देख, किधर डुबो दे। ना चाल। चल। दूसरे घाट। आड़े कोई कोन्या, उरे नहावेंगे। बड़ जाऊं? बड़ जाओ। बड़ जाऊं? बड़ जाओ। एक, दो, एक। कित बड़े है? अरे तेरा ओहो, पंडित जी, अरे, तन्ने तो आशीर्वाद देना ही पड़ेगा। पंडित जी, बात सुन। हाँ। तेरा घाट वो सही हो कोन्या? सारी गंगा जी म्हारी है पंडित जी की, म्हारा घाट है सारा सिस्टम। यो भी तेरा ही है? यो भी मेरा ही है। आड़े भी नहाण की टाल, दूसरे घाट पर चलो। आहा। किमे खवाता ना, पियाता ना, उड़े चाल, उड़े चाल, उड़े चाल, उड़े सजना। चाल। दुखी हो गया मैं। नहा ले जाना, रुक जा। कम से कम 10 कोस गर्मी में सेठानी ने पकड़ के और उस घाट पे लेके आ गया, जड़े लाश फूके थी, मुर्द घाट था। एक पेड़ पे, एक पेड़ पे चढ़ और देख, वो पंडित का बच्चा दिखता तो कोन्या। देख, कोई कोन्या, आजा, हट, मैं देखूंगा। सजना। सजनो, कोई माणस नहीं देख्या। आहा, आड़े नहावांगे। हाँ। एक। फाइनल। फाइनल। काढ लूं शैम्पू, साबुन? डन। डन। दो। दो। ये ले। तू फिर करिए असनान। आड़े भी आ गए। ये कहण हमारा है। मैं चल के आया दूर, अरे के यो घाट तुम्हारा है। तू फिर करिए असनान, ये कहण हमारा है। मैं चल के आया दूर, अरे के यो घाट तुम्हारा है। तू फिर करिए असनान। सुन, जै बुआ ज्यादा रूस री सै तो ना मूसळ तै नांगर लिया, जा आड़े नुहा दी। इतना मूढ़मती आदमी है, इसको पता था, इसको पता है पैसे लगेंगे, बिना पैसे के कुछ नहीं मिलता। हाँ। इतना कंजूस आदमी है ना, 5 रुपए भी नहीं लाया रख के जेब में। तो इसका कुर्ता धरवा दे, मैं तो ऊँ भी कुर्ता बेच के पीसे ले आऊंगा, इसके नाम की जोत बत्ती कर दूंगा। अरे बड़ा बेशरम पंडित है, लत्ते तारणिया है। अरे मैं चल के आया दूर, आड़े के यो भी घाट तुम्हारा है। ना भाई ना, तू फिर करिए असनान, ये कहण हमारा है। यार, 200 कोस चल के आया हूँ, नहाण दे ले पंडित जी, नहा लेण दे। जुणसी बात, जुणसी बात कहूँ आप तनै, उन वचनां तै फिरणा हो। न्हा धो के पवित्र हो जा, ध्यान हरि में धरणा हो। न्हाए पाछै सुण भाई, तनै दान जरूरी करणा हो। न्हाए पाछै सुण भाई, तनै दान जरूरी करणा हो। न्हाए पाछै सुण भाई, तनै दान जरूरी करणा हो। इतनी जनता, के? इतनी जनता नहावे सै, मेरे पे ध्यान जरूरी ना। जो मेरे पे करण लाग रहा, करणा शान जरूरी ना। मेरे धेले तक भी पास नहीं, मेरा करणा दान जरूरी ना। धेले तक भी पास नहीं, मेरा करणा दान जरूरी ना। धेले तक भी पास नहीं, मेरा करणा दान जरूरी ना। हे रे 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 हो। रख ब्राह्मण का मान। अरे, एक मिनट जा। तू रख ब्राह्मण का मान, मन्नै तेरा सहारा है। उड़ै दानी आ रे बहुत घणे, अरे क्यों रे बिपता ठारा है। तू फिर करिए असनान। अरे सेठानी, तन्नै तो सांप के मुंह में चुकंदर फंसा दी। 200 कोस चाल के आए अर बिना नहाए जाएंगे तो किसनै के मुंह दिखावेंगे? पिया जी। हाँ। इतना बड़ा बिजनेस हैंडल करते हो, इतनी छोटी सी बात आपके इस भेजे में नहीं आई कि पैसे लगेंगे? सुन, तेरे बाप के रुपये है ये, दहेज में लाई थी। पति के तो हैं। पति के है तो खावेगी मन्नै तू, पति के सै दिए। अरे, आपको खा के कुछ नहीं मिलना मुझे, पैसे चाहिए, पैसे। देख मेरी बात सुन, यो बामण मांगे दान। वो तो देना पड़ेगा। दान आपां करे नहीं करते, कदे तो नहीं करया। अरे क्यों नहीं करता दान तुझे कोई? पूछो इससे, पूछो। हाँ, क्यों नहीं करता, क्यों नहीं? सुन लो। सुनाइए। सुन लो। हाँ। मैं दान न्यू नहीं करता। क्यों? एक दिन मैं दान करूं था। अच्छा। ओ भगवान आ गया। तेरे धोरै? और मेरे तो सराप दे गया। के सराप दिया? बोला, नरसी सेठ। हाँ। तन्नै दान करा और तू मरा। मतलब दान करते ही मरेगा? हो, अरे रुको पंडित तो जी। सेठानी के हाथ तै करवा दे। पंडित जी, इधर आओ आप। हाँ, मेरी जी। बात सुनो, मेरी व्यथा सुनो, आप इधर आओ, मैं सुनाती हूँ आपको पूरी कहानी। हाँ जी। इस आदमी इतना ढोंगी फरोडी आदमी है ये, रोज रोज रात को यूं सोगा खर्राटे ले लेके। हाँ, तेरा ध्यान नहीं रखता ना। अरे वो छोड़ो पंडित जी, टॉपिक से दूर मत हो आप। और? ध्यान पूरा रखता है। हाँ। सुबह उठता है, रोज सुबह उठ के इसका नया सपना होता है। अच्छा। आज मुझे विष्णु जी दिखे। अच्छा। आज मुझे राम जी मिले। हाँ। आज मुझे कृष्ण जी मिले। अरे तन्नै भोला बाबा नहीं दिखाता। 97, 98, 99। ये देखो, इस पागल आदमी की गिनती यहीं पड़ी है। 99। सुन मेरी बात। हे गंगा मैया, तेरे लाडू चढ़ाऊंगा, 100 कर दे। 97, 98। ये 97, 98, 99 के चक्कर में क्यों पड़ा रहा है तू? यो 1 रुपया खो रहा है मेरा। 1 रुपया? यो पा जा। है। तो फिर दान कर दूंगा। के लाया था? के ल्याया था, के ले जागा, या भी तेरी भूल है। दान पुण्य करने तै नाटै, करता बात फिजूल है। नहा धो के पुण्य दान करना गंगा का वसूल है। अरे नहा धो के पुण्य दान करना गंगा का वसूल है। घाट छोड़ के, देख परला घाट। सारे घाट मेरे ही हैं। घाट छोड़ के आया मांगने, मोढे कर दिया चाळा रे। दान दिए बिन नहाण ना देता गंगा का रुखाळा रे। दान कड़े ते दे दूं मैं तो माणस छोटे आळा रे। दान कड़े ते दे दूं मैं तो माणस छोटे आळा रे। दान कड़े ते दे दूं मैं तो माणस छोटे आळा रे। टोटे आळा। देख ले। अच्छा, एक काम करो, चलो ठीक है, नहीं है आपके पास पैसे, अपनी संपत्ति में से आप मुझे कुछ भी नहीं देना चाहते, कोई बात नहीं। तू इसने ही ले ले दान में, जा। इसने ले लूं, इसका तो मैं खूब ध्यान रखूंगा, दे दे, पर यो नहीं आणा चाहती। नहीं। इसने भी तेरा पेट अच्छा लागे है। हे रे रे रे। क्यों बोले झूठ तूफान? ना, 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 ना। क्यों बोले झूठ तूफान? खड़्या गंगा की ओ धारा है। एक बार फेर के। क्यों बोले झूठ तूफान? खड़्या गंगा की ओ धारा है। या गंगा माँ जाणे यो नरसी गरीब बेचारा है। फिर करिए स्नान। सेठ जी, सेठ जी। हाँ, हाँ। ऐसा है, दोनों जल्दी सेटलमेंट कर लो। क्या है ना कि मैं थक बहुत ज्यादा गई हूँ और नहाने की मेरे को बहुत जल्दी हो रही है। ये शैम्पू, साबुन, जो तेल पेल मैंने निकाल के रखे हैं ना, अरे। ये अगर खराब हो गए ना, दोनों की क्लास लगा दूंगी पूरी। अरे, ओ बुआ, तन्ने कौन डांटा? तू नहा ले, मन्ने तो दान इस पे तै लेणा है। तन्ने तो देख, ताऊ भी हो, पंडित जी ताऊ नुहाणे तै तैयार बैठा, न्यू को बुला दे। तू तो नहा ले, तेरी कोई दिक्कत कोन्या, दिक्कत तन्ने दान करना पड़ेगा। मैं हाथ मुंह धो लूं बस। हाथ मुंह? हाँ। चलू भी नहीं भरण दूं तन्ने, दान करना पड़ेगा। पंडित जी, हाथ जुड़वा ले। अरे के कहता तू, टोटे आला? मैं माणस टोटे आला। दान कड़े ते दे दूं, मैं तो माणस टोटे आला सूं। बोले झूठ तूफान, खड़्या गंगा की धारा में। अरे गंगा माँ जाणे, यो नरसी गरीब बेचारा सै। पिया जी, ओए। इतना झूठ बोल रहे हो, ये गंगा मैया ना यहाँ से उफन के आएगी और ऐसे ले जाएगी साथ में तुमको, ऐसे, ऐसे, ऐसे। सुन मेरी बात, गरीब है तू, सेठानी यो न्यू सोचे मैं ऊं फद्दू हूँ। सही और के है तू? मैं बताऊं, तेरे बारे में बहुत कुछ जानू हूँ मैं। पतरा देख के बता, मान जाऊंगा तने। पतरा? हाँ। देख दिया पतरा, मैं तो इतनी देर में स्कैन कर दिया करूं। मेरे बारे में दो बात बता दे, मान जाऊंगा तू भी असला पकड़िया पोपा है। पोपा नहीं, सुन ले मेरी बात। हाँ। जीव अनादि, तेरा जीव अनादि, तेरा जीव अनादि चला जाएगा, पड़ी रहेगी खोड़ तेरी। माया ऊपर करे तना जा, लिकड़ जा मरोड़ तेरी। और सुन ले। हाँ। मैं सब बातां ने, मैं सब बातां ने जानू नरसी, माया कई करोड़ तेरी। सब बातां ने जानू नरसी, माया कई करोड़। सब बातां ने जानू नरसी, माया कई करोड़ तेरी। हाँ, पंडित जी। पंडित जी, हाँ। ये जो आपने इतनी महान ज्ञान की बातें बताई है ना, हाँ। ये तो पूरी दुनिया जानती है। दुनिया इसके गाम में जानती होगी, 200 कोस गंगा जी पर कौन जा रहा है? इतनी देर से इसके साथ माथापच्ची कर रहा है, पेट से पेट अड़ा रहा है, तेरे को पता नहीं चल रहा? तो जिब्बे तो पता चल गया, सारी बात नहीं खोल्या करती, इसका भरम बना रहने दे, सब बात जानू मैं। क्या जानता है? कई करोड़ माया तेरे धोरै, कई करोड़ रुपए हैं। पंडित जी, पंडित तो तू असली सै। हाँ। मेरे कने 11 करोड़ की माया है, 11 करोड़ की। जो कोई 11 करोड़ की माया, 10 रुपए दे दे, के जी लिकड़े तेरा? तेरे बाप के 10 रुपया। पंडित जी, मेहनत से कमाए। आप बहुत ज्ञानी महात्मा पंडित जी हो। अरे बेटी, जीती रह तू, बस नू बड़ाई करती। पंडित जी, चांस मत ले, रुक जा। हाँ। मतलब बहुत ज्ञानी हो आप, आपने बता दिया सेठ जी के बारे में सब कुछ। और क्या? अब आपको मानूंगी मैं तब। कब? तब। कब? जब आप इससे दान लेके दिखाओगे। तो तू भी। वरना मैं भी मान जाऊंगी पंडित बातां बातां का ऊं फद्दू। तो नू तो बता दे के मानेगी फिर। न्यू कह मान जाऊंगी, के मान? चांस मत ले पंडित, छोड़ दे। तू तो बता दे। सुन, क्या कर रहा? पंडित जी के मारे तै पाप चढ़े, दान देता हो दे दे तुरंत। तो सेठानी का हाथ पकड़ के न्यू भींचण तै पाप नहीं चढ़े तेरे? मैं सारी देख रहा हूँ, गरीब आदमियों नू सतावे। तन्ने या तो दीखगी, दान देण की नहीं दिखती, तन्ने इतनी देर होगी। दान कड़े तै दूं, है ही कोन्या दान। कोन्या दान? कोन्या। तो एक काम कर ले, न्यू भी कर लूंगा मैं। सुन। हाँ। 11 करोड़ की माया है। हाँ। धन्ना भाई, 11 करोड़ की माया, लेकिन दिक्कत एक है। कौन सी? 11 करोड़ घरां धरी, कदी छेड़नी चाही ना। तिजोरी में बंद कर दी मन्नै हाथ के म्हां ठाई ना। तुरत कड़े ते दे दूं, मेरे धोरे पैसा बाई ना। तुरत कड़े ते दे दूं, मेरे धोरे पैसा बाई ना। ईब कड़े ते दे दूं, मेरे धोरे पैसा बाई ना। अरे रे रे। दे सरधा सामान, ल्या दे सरधा सामान, जितना अरे ब्योंत तुम्हारा है। किस किस ने तू दान अड़े मंगता का लाया है। फिर करिए स्नान। सेठानी, ए सेठानी। सेठानी, बहुत बुरा करा मेरे साथ तन्ने। तन्ने करया इस गैल बुरा, इतनी देर सताओगा। पंडित जी। हाँ जी। जिंदगी बर्बाद हो गया। बर्बाद हो गया? बर्बाद हो गया। तो आज अब मैं सुधार दूंगा तेरी जिंदगी। इतनी दूर लाके। दान यो दे नी कंजूस आदमी, नाण तू दे नी। मैं तो मरूंगी यहीं पड़ी पड़ी, कीड़े पड़ेंगे मेरे। तू ना मरिए, मैं कड़े ते फूकूंगा तने। फूकण ताई गोसे लाकड़ी भी कोन्या। ओ गोसे लाकड़ी, खड़ा हो एक बार, सुन। हाँ। तेरा कई करोड़ माया? 11 करोड़। अरे फिर रुपए क्यों नहीं देता तू? पंडित जी, दिक्कत हो रही है 11 करोड़ में। कौन सी दिक्कत हो रही है? मेरे बाप का 56 करोड़ माया। बहुत अच्छे। 11 करोड़ मेरे हिस्से में। पंडित जी, 11 करोड़ माया को मैंने तिजोरी में धर दिया। काढ ले फिर सुसरी, अपनी तो होगी तिजोरी। ताला बंद कर दिया और ताली गई खू। तुड़वा नहीं सकता तिजोरी को। हाँ, ल्या, मैं कितने भाले हैं इसके पास। सुन, मैं तोड़ दूंगा तिजोरी, मन्नै लेके चाल। मैं और पंडित जी, हम दोनों तोड़ लेंगे। तुम तिजोरी तोड़ोगे? तू तो पीछे खड़े रहिए, हम आप कर देंगे तेरी तिजोरी साफ। सुन। अरे वह दूसरी नई तिजोरी लाऊंगा, उसमें पीसे नहीं लागेंगे। और उसके भीतर 11 करोड़ धरे हुए बेकार नहीं हो जाएंगे? मेरे सेफ धरे हुए, धरे रह बदे। काढे नहीं? ना। तो मतलब आड़े दान दे कोन्या तू? भाई, तुरत दान महाकल्याण, कने एक फूटी कौड़ी भी कोन्या। है। दान कड़े ते दूं ईब? मैं बताता हूँ, सुन। हाँ। एक और सिस्टम कर रखा है मन्नै, मैं बताऊं, एक और तरीके से दान ले लेता हूँ। पंडित जी। हाँ। पेटीएम, पेज़ैप, छोटा भीम कुछ चलता है आपके यहाँ? गूगल पे भी चला लेता हूँ मैं, लेकिन सुनिए मेरी बात, एक मेरी नेट बैंकिंग ब्लॉक्ड। सुन, एक और सिस्टम ते दान ले लिया करूं मैं, सुन ले मेरी बात, कौन सा? के सिस्टम सै? कह चंदगी राम, कह चंदगी राम, पागल हो गया नरसी तेरे प्यार में। धर्मवीर के सांग के बारे चलना पड़े व्यवहार में। मन्नै पाई पैसा, मन्नै पाई पैसा, कुछ भी दे दे, कर लूं तेरी उधार मैं। पाई पैसा कुछ भी दे दे, कर लूं तेरी उधार मैं। अरे पाई पैसा कुछ भी दे दे, कर लूं तेरी उधार मैं। ओके। उधार कर लेंगे। उधार कर लेगा? बिल्कुल। ले, तेरा बिजनेस काढूंगा इब। काढ। पंडित जी, उधार करेगा मेरी नियम, शर्त, टर्म्स, कंडीशन पे। कौन सी है तेरी टर्म्स कंडीशन? जुकर मैं चाहूंगा, न्यू करनी पड़ेगी। कोई बात नहीं, न्यू कर लेंगे। ऐसे ही थोड़ी, ऐसे ही थोड़ी, पूरे कागज भरवाएगा। और के? भरवा फिर, कौन पर नोट पे। मैं तो गूठा टेकूंगा, और गूठा नहीं और कुछ। सुन मेरी बात। हाँ। कौन सा तरीका है तेरा, वो बता। एक पाई की, एक पाई की। एक पाई? हाँ। एक पाई दे दे, कोई बात ना। एक पैसे में तै भी बहुत निचला हिस्सा, एक पाई दान करूंगा बस। तू कर दे, चाहे माटी ठा के कर दे, एक पाई तो कर दे। एक पाई की हाँ भर ली, हट के दर्शन पाणा हो। बूझ ताझ के आ जाइए, जड़ै नरसी का ठिकाणा हो। आ जाऊंगा। एक पाई की खातर तन्ने जूनागढ़ में आणा हो। एक पाई की खातर तन्ने जूनागढ़ में आणा हो। एक पाई की खातर तन्ने जूनागढ़ में आणा हो। जूनागढ़, आड़े तै 200 100 कोस। और सुन पंडित जी। हाँ। किराया नहीं दूंगा। तो जको ही ओढ़ेगा तो किराया है 10 रुपए, एक पाई ना तेरी ना चाटूंगा मैं। कर ले बिजनेस, आजा। तो मन्ने भी असली मानिए तू। एक पाई मिलेगी, एक गिलास पाणी का भी नहीं मिले। हे रे रे रे। मैं धुर आलू जुजमा, मैं धुर आलू। बर्बाद हो जाएगा, बर्बाद। हो जाण दे, तन्ने भी करके छोड़ूंगा। एक पाई मिलेगी। मैं तो धुर आलू जुजमान, जड़े तेरा द्वारा है। तेरा जगाण का म्हारा लहजा न्यारा है। तू फिर करिए स्नान, कहण हमारा है। चल के आया दूर के, घाट म्हारा है। तू फिर करिए स्नान। जी सेठ जी। मुझे आज 6 महीने हो गए। 6 महीने हो गए। 97, 98, 99, ये मेरे 100 नहीं हुए आज तक। क्यों नहीं हुए? पता नहीं क्यों नहीं हुए। फिर से गिनो। किसे की टोक लाग रही है। टोक लाग रही है। 97, 98, 99, ऊपर तक गिन। 99, 97, 98, 98, 97, 99। 98, 97, 99। ये गिनती है बनिया की। अच्छा। ये 100 नहीं होके दे रहे। नरसी सेठ सै के? मुनीम जी। हाँ जी। देखना दरवाजे पे कोई आया होगा कर्जा मांगने, देखना ओ कौन है? नरसी। देखूं जी। 97। हाँ जी, कौन हो? नरसिया, अच्छा तू आ गया। सुन। हाँ। कौन हो आप? मैं मुनीम हूँ सेठ जी का। यो नरसी सेठ का ही घर सै? बिल्कुल सै। तो उस तै जाके न्यू कह दे कि कोई पंडित जी मिलना चाहो है तेरे। मैं देख के आऊँ एक बार सेठ जी घर हैं या नहीं है। हाँ, जा, जा। 97, 98। न्यू बता तू कौन है? अरे मैं पंडित जी, उन्हीं को मिलना चाहे, जा। 97। सेठ जी। हाँ। कोई पंडित जी मिलने आया है आपसे। लेकिन हम किसी से मिलना नहीं चाहते। नहीं चाहते? हाँ। मना कर दूं? ये कह दे। हाँ। हमारा सेठ बिजी है। ओके। हाँ भाई, हाँ। पंडित जी महाराज, हाँ। म्हारा सेठ बिजी है। बिजी है? जी जी है। तो सुन मेरी बात। हाँ। उसने याद दुआ। के? न्यू करे बामण गंगा जी आला। बामण गंगा जी आला कहते फेटण आर्या सै, बामण गंगा जी आला कहते फेटण आर्या सै, बामण गंगा जी आला। ओ फेटण आर्या सै, फेटण आर्या सै, बामण गंगा जी आला कहते फेटण आर्या सै, बामण गंगा जी आला। बामण गंगा जी आला कह दे, मिलण ना आर्या सै। अच्छा। हाँ। 97। सेठ जी। हाँ जी मुनीम जी। कोई पंडित जी गंगा जी से आ रहा है मिलने खातर। पंडित जी गंगा जी से आ रहा है? गंगा जी से। ये गंगा जी क्या होती है? अरे, इबी गए थे आप एक महीने पहले गंगा जी। अरे हाँ, गया तो था मैं गंगा जी। कोई पंडित जी मिला था वहाँ? हाँ। तो वही मिलने आ रहा है। पंडित जी। हाँ। एक काम कर, उसने न्यू कह दे। हाँ। हमारा सेठ कहीं काम में व्यस्त है, अभी नहीं मिलेगा, 2-4 महीने पाछा आइए। ठीक है। जा। हाँ पंडित जी। हाँ। म्हारा सेठ अभी बहुत ज्यादा व्यस्त है, 3-4 महीने बाद आइयो जब मिलेगा सेठ जी। अरे न्यू कह था घरां आ जाइए फेर, इब वो क्यों ला रहा सै देर? इब वो क्यों ला रहा सै देर? इसा के मोटा हो रहा चाला। इसा के मोटा हो रहा चाला। इसा के मोटा हो रहा चाला, ना इब तक शकल दिखा रहा सै। बामण गंगा जी आला कह दे, फेटण आ रहा सै, बामण गंगा जी आला। ओ फेटण आ रहा सै, फेटण आ रहा सै, बामण गंगा जी आला कह दे, फेटण आ रहा सै, बामण गंगा जी आला। इबी बोल कहूं। 97, 98। सेठ जी। हाँ जी। वो पंडित जी तो मिल के ही जावेगा। अच्छा, जिद कर रहा है? बिल्कुल जिद कर रहा है जी। एक काम कर। के? जाके न्यू कह दे, म्हारे सेठ के पेट में दर्द सै। पेट में दर्द सै। और वो मिलना नहीं चाहता और घणी टेंशन देगा। हाँ। तो फिर लड़ाई बाजेगी आड़े। ठीक है। चला जाएगा जी। हाँ पंडित जी। हाँ। म्हारे सेठ के बहुत ज्यादा पेट में दर्द है। पेट में दर्द है? और जिद ना कर, नहीं तो लड़ाई हो जाएगी। भीतर लेके चाल जाओ, उसका कब्जी हो रही, उसने भी तोड़ देंगे। ना, बहुत ज्यादा दर्द है। उसने याद दुआ। के? अरे न्यू कह दे, इसमें तेरी भलाई, दे गंगा पे जो ओटी। के लिकड़ा घरां दिवाला। इसा के लिकड़ा घरां दिवाला। इसा के लिकड़ा घरां दिवाला, यो टोटा घणा सताया सै। बामण गंगा जी आला कह दे, फेटण आ रह्या सै, बामण गंगा जी आला। ओए फेटण आ रह्या सै, ओए फेटण आ रह्या सै, बामण गंगा जी आला कह दे, फेटण आ रह्या सै, बामण गंगा जी आला। म्हारे सेठ ने कोई पाई ओटी थी। इसमें तेरी भलाई। हाँ। दे गंगा पे जो ओटी पाई। म्हारे सेठ ने पाई ओटी। हाँ। इबी रूट। 97, 98। सेठ जी। हाँ जी। वो पंडित जी गंगा जी पे कोई पाई ओटी थी आपने? अरे वो पंडित है? वो पंडित है जी। बहुत बुरा आदमी है तो। एक पाई की खातर हरिद्वार तै जूनागढ़ गुजरात में आ लिया। बिल्कुल आ लिया जी, और लेके जावेगा पाई। ये तो देणी पड़ेगी भाई। हाँ। सुन पंडित। हाँ। ये दान का मामला है। दान का मामला है। और दान आपां करया नहीं करते। करया नहीं करते। दान मन्नै करया अर मैं मरया। मरया। कोई जुगत इसी बिठा जो पंडित का चला जा। के बिठाऊं? न्यू जाके कह दे। हाँ। म्हारा सेठ इतना तकड़ा बीमार सै, सै। जो कोई उस कने जावेगा, उसके भी बीमारी लाग जाएगी और मरे पिंड छूटेगा। ठीक है। जा। हाँ पंडित जी। हाँ। म्हारा सेठ बहुत ज्यादा बीमार है और जो म्हारे सेठ के पास में कोई गया, उसके भी बीमारी लाग जाएगी। और तू अरे चला। मन्नै दिखे सै लाचार, सेठ जो तेरा हो रहा घणा बीमार। सेठ जो हो रहा घणा बीमार। अरे मन्नै दिखे दाल में काला। अरे मन्नै दिखे दाल में काला। अरे मन्नै दिखे दाल में काला जी, मिलणे नै चाह रहा सै। बामण गंगा जी आला कह दे, फेटण आ रहा सै, बामण गंगा जी आला। ओए फेटण आ रहा सै, फेटण आ रहा सै, बामण गंगा जी आला कह दे, फेटण आ रहा सै, बामण गंगा जी आला कह दे। इबी कहूं सेठ जी? हाँ। वो पंडित जी नहीं जा रहा, वो तो मिल के ही जावेगा और पाई लेके जावेगा। पाई मैं दूं कोन्या। तो के करूं इब? एक काम कर। हाँ। वो पंडित ने न्यू कह दे। के? म्हारा सेठ तो मर गया। मर गया? और जब भी ना जावे। ना जावे तो? न्यू कहिए, पंडित जी। हाँ। नरसी सेठ की छोरी है हरनंदी। हरनंदी। आड़े तै 100 कोस दूर सिरसागढ़ ब्याह राखी है। ठीक। सेठ गया मर। मर। हम जावेंगे सिरसागढ़। सिरसागढ़। छोरी ने लेके आवेंगे। छोरी ने लेके आवेंगे। छोरी मुंह माथा देखेगी। देखेगी। फिर चिता में दाग लागेगा। लागेगा। दिन लागेंगे 15। 15। और तू क्यों दुख पावे, एक पाई के पीछे चला जा ना। ठीक है। चला जाएगा, जा। पंडित जी। हाँ। जी। म्हारा सेठ तो मर लियो। और सुन, हाँ। सेठ जी की लड़की हरनंदी, अच्छा। वा ब्याह रखी है सिरसागढ़। हम जावेंगे। जाओगे? दिन लगेंगे 15। छोरी ने लेके आवेंगे, छोरी मुंह माथा देखेगी, जब दाग लगेगा, इतने तू क्यों बिरान होवे, जा, एक पाई ने छोड़ दे। 15 दिन लगेंगे? हाँ। कोई बात ना, मैं भी एक महीना उठा ली, सुबह का लकड़ी दे के जाऊंगा। हैं? चंदगी राम गुरु का सरणा। ओए भगवान। ओए धर्मवीर फिर काहे का डरना। धर्मवीर फिर काहे का डरना। अरे तम रटो हरि की माला। अरे तम रटो हरि की माला। अरे तम रटो हरि की माला, गुण ईश्वर के गा रहा सै।